संत सेवालाल महाराज की जय, मर्यामा याडी की जय, रामराव बापू की जय। म ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर शंकर पवार राष्ट्रीय अध्यक्ष बोलरो छूं भियाव। आज म मीडिया थ्रू तू अन मीडिया वाळून भी हात जोडन विनंती कररो छूं। म गल्ली तू दिल्ली तूनी खबर मेलनू, ई जे मार क्लिप छ, ये से घर घर पोसणू कन केन मीडियान म हात जोडन विनंती कररो छूं। अन मन गॅरंटी छ, मार मीडिया पर गर्व छ मन, वो खबर येते तुनी पोचाय। प्रत्येक मीडिया वाळा हात जोडन विनंती करू छूं, से कर्नाटकेमा ज्यादा ज्यादा लोक घरे तुनी पोसणू कन मार विनंती छ। भियाव, म आज ई क्लिप बनारो छूं, येरासु आज उमेश जाधव साहब एमपी आसु हुबो छ कर्नाटकेती। आपणेन गर्व छ, आज 14 कोटी बंजारा समाजेमा एकलो मनक्या हुबो छ, अन वो भी कर्नाटकेती। अन तो कर्नाटकेर लोकून गर्व छ के भा 14 कोटी बंजारा माते एक गोरमाटी हमारो कर्नाटकेती हुबो छ। वो कर्नाटकेर लोकून म हात जोडन विनंती करू छूं के भियाव, आपणेन उमेश जाधवन कोई भी हालतेमा जिताडन लायर छ, पण कांई लोक म सामळेमा आई के उमेश जाधवती कांई लोक नाराज छ। म हा नाराज वाळून पगू पडन विनंती करियूं, भिया नाराज छ तो अब समय छेई नाराज वेरो। येर वासु हात जोडरो छूं तमेन के आज तमार कन कोनी आय वी, वोरासु नाराज, फोन पाडो कोनी वी, वोरासु नाराज। ई नानकी नानकी वाते वासु भियाव, आपण समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। ई नाराजगिरी नी करणू। आपण समाज आज समजो उमेश जाधव जिताडन तम लाय तो मिनिस्टर वे जाय, मिनिस्टर वे जाय तो भियाव मनेती आपण गर्वेती के सकिया अन कुणसी भी काम करा सकिया आतेती। म तमेन वचन दूं छूं, मन को, मन को मान, तम जे जे काम कियो, म ओती काम करार जिम्मेदारी मार आ गई। परंतु म एक हात जोडन विनंती करू छूं येरासु के तम जे नाराज वेन घर बेस जायो तो समाजेर मनक्या कोर कोर आय तो तम कांई कर सकियो भियाव? कोर कोर कोनी जा सकिया कांई? आज आपण कोर कोर छेई कन केन दिल्लीमा दियो जळाय, रामराव बापू को तो मार दियो, सेवालाल महाराजेर दियो जळ जाय तो वो उमेश जाधव जळाय। हूँ, तम से वेन उमेश जाधवन जिताडे, ओरासु आज वो दियो लगाडे वो तो दिल्लीमा, रामराव बापूर सपनो पूरो कीदो। दियो जलगो, झंडा झुलाय, सेवालाल महाराजेर इच्छा पूर्ण वेती, वो पूरो कीदो दिल्लीमा। तो आपण से वेन कीदे, कम से कमी 25-50 हजार लोग वेते, कर्नाटकेर लोग वेते, पूर्ण देशेर लोग वेते भियाव। तो म हात जोडन कर्नाटकेर लोकून विनंती करू छूं, अब समय नाराज वेर समय कोनी छ। आपण समाजेन जिताडन कूं लाया, वो विचार करेर छ। आपण समाजेर एक मनक्या, भले उमेश जाधव छेई की समजणू, पण समाजेर मनक्या छ कन केन, समाजेन साथ देणू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन सेवालाल महाराजेर जे भी मनक्या वियो तम, सेवालाल महाराजेन जे मानते वियो, मर्यामा याडीन जे मानते वियो, जे जे भगवान सेवालाल महाराजेर जे भी गोरमाटी विये, गोरमाटी जे केते विये, वो उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करणू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन धोळो झंडा, धोळो झंडा जत छ, नाराजगिरी झंडा छेई, धोळो झंडा सेवालाल महाराजेर झंडा छ। ओर से वेन गोरमाटी एक झंडा रेड वे जावा अन आपण उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करा। ई मार हात जोडन विनंती छ। मार याडी, मार भेनो, नाता, हंदून नातून, मार सेगासेण, हंदून भी म पगू पडन विनंती करू छूं, तम से वेन से एक दूसरेन क्यो जान, फोने पर बोलो, अन जिताडेर प्रार्थना करणू कन केन मार विनंती छ तमेन। अन हा साधु संतूर भी म कांई काल पर म सांभळो छूं, साधु संतून भी हात जोडन म विनंती कररो छूं। कांई साधु संत, कांई 2 एकर जमीन लेन समाजेन लॉस कररे विये। म साधु संतून एकज विनंती करियूं के समाजेर साधु संत छो तम, तो समाजेर हितेमा विचार करणू पड़िये। समाजेर विरोध कोनी काम करणू सकत तम। तम समाजेर विरोध काम कर सको छो नी, पण समाजेर हित कूं आचो विये, समाजेर भलो कूं विये, समाजेर मनक्या अगर जीतन आय तो समाजेर भलो विये नी महाराजो, संतो। अगर समाजेर मनक्या नी जीत्यो तो कोर कोर तमार कत भलो करिये अन हमार गोरमाटीर कूं भलो करिये? कोर कोर कर सकच कांई हमार गोरमाटीर? हम गोरमाटीन गोरमाटी एक जान हकेती के सकाछा, ए भिया, हमार काम कर, हम बोल सकाछा, पण कोर कोरून हमें भिया जान काम कर कन केवाळो आपण ताकत छ कांई गोरमाटी में? तो वी साधु संतून म हात जोडन विनंती करू छूं, 2 एकर जमीन आसु आपण साधु संत वग जारे छ, हनु सामळेमा आरी छ। म हात जोडन साधु संतून विनंती करू छूं, पगू पडू छूं हंदून, के वेन तम से वेन एक शक्ति दखाड़ो, से वेन एक साथेमा रा, अन समाजेन कूं आंग ले जावा, समाजेन कूं आंग बढ़ावा, समाजेन कूं आंग आचो विये, समाजेर मार याडी मार भेनोर समाजेर कूं भलो विये, कूं आंदूर फायदो विये, ई विचार तम साधु संत करणू पड़िये। तो हनुस विचार करियो, तो उमेश जाधवन जिताडन लायर प्रार्थना करो, हनु विचार करो भियाव। म हात जोडन पगू पडन विनंती करू छूं तमेन, सेन उजे खपती विनंती करू छूं, मीडियान विनंती करू छूं, यूट्यूब वाळेन विनंती करू छूं, ते इसी मार क्लिप गल्ली तुनी, दिल्ली तुनी खबर पोचावणू भिया, घरी घरी कर्नाटकेमा, पूरो कर्नाटकेमा पोचावणू कन केन पगू पडन विनंती करू छूं। उजे खपती उमेश जाधव कूं जितायर प्रार्थना करेरो, वो विचार करो, अन 100% जितार प्रार्थना करो, रिस्क नी करणू कन केन म पगू पडन विनंती करू छूं। रिस्क कररे वियो, तो समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। पण समाज उजी कतरा लार डगर जाय। उजे खपती तमेन कूछू भियाव, एक मनक्या MLA बनणू, मिनिस्टर बनणू, तो कमीत कमी 40-50 वरस लागच। आवाळ पीढ़ी काई किये? अगर आज तम रिशे मा रे जाय, आवाळ पीढ़ी तमेन काई किये? ये आज तमार हाते मा वेतो, जना हातेती छोड़ दिने तम। अन अब रिस करन काई फायदो? म तमेन एकज विनंती करूँ, आवाळ पीढ़ी तमार पर नाराज वे जाय। म हात जोड़न तमेन पगू पड़न विनंती करूँ छूँ, उमेश जाधवेन कोई भी हालते मा जिताड़न लाओ, तो समाजेर फायदो विये, ई मार विनंती छे। जय सेवालाल, जय सेवालाल।